जी इंसाफ कपे इंसाफ कपे इंसाफ कपे इंसाफ कपे आला क़यादत खां बाइक़्तिदार माण्हुनि खां इंसाफ घुर पिया कयूं त असांखे इंसाफ कपे लेकिन वो ग़लति बयानी कंदे चाचा गुलाम रसूल नाले चाचा आहिनि मुंहिंजा जेके वालिद जी हैसियत रखनि था सो ग़लति बयानी कंदे ऐं फरार जी बुनियाद ते शायदि उहे दावा पिया कनि ऐं मीडिया जे साम्हूं त असांजी ज़मीन ते कब्ज़ो कयो वियो आहे मुंहिंजी ते ऐं मूंखे हर काहे न ॾिना पिया वञनि सो इहो तमामु ग़लति ऐं बेबुनियाद इल्ज़ाम आहिनि ऐं हिकिड़ो ख़ानदानी एतमाद ऐं ट्रस्ट ते चाचा जन जे नाले ते खातो आहे ऐं जेकी ज़मीनूं जंहिं वटि कब्ज़े हेठि आहिनि असां वटि पंहिंजी कब्ज़े हेठि आहे चाचा जन वटि पंहिंजी कब्ज़े हेठि आहे ऐं साईं वारा जेके गॾु बीठा आहिनि जेके असांजी फूफी जा पुट आहिनि धीअ साईं धीअ मुबारकपुर में आहे ऐं ॻोठु मखदूमाबाद मखदूमाबाद में आहियूं नेर मुबारकपुर ऐं तक़रीबन 50 ऐं 55 साल ताईं आबाद आहिनि सो हिन ज़मीन में असांजी पैदाइश हिते थी आहे जंहिं ज़मीन जो असां वटि ही टैक्स पेड जेके कयूं था गवर्नमेंट खे आबियानी जी रसीदूं पाणी जी जेकी टैक्स आहे पेड पिया कयूं ऐं जेके फसल जी पेड पिया कयूं सो असां वटि मुकमल असां वटि उनजा डॉक्यूमेंट्स मौजूदु आहिनि मवाद मौजूदु आहे सो तंहिं करे असां हिन मीडिया जे तसलसल सां आला क़यादत ताईं ऐं आला मक़सद आला ताईं इहो असां चवंदासीं त असां बिल्कुलु असां सां नाइंसाफ़ी आहे ऐं चाचा जे जेके बि बयान खे बेबुनियाद करार ॾिनो वञे ऐं इंसाफ़ कयो वञे।